जय सेवालाल, म आज जल्दी उठगो तो, देखूचू तो हनी मारकन बेटो तो, म जराशेक जास्त सोयन किदो, देखूचू तो हनी दुसरेर घरेम चलेगो। अब म येर काईच करू, ई आतेन गो। ए बिचारी माचळी कतरी आची छ, एक पॉटेम रच बिचारी, कती जायनी काई न। आणि फायनली हरामखोर आवगो घरेम। जायदा, अब म कररोचू ब्रेकफास्ट, रातेन बिर्याणी उरगी ती, ऊज म खारोचू। ग्रुपेम मेसेज देखूचू तो कळच शशांकेर ऍक्सिडेंट वेगो, अन म ओन जान भेटन आयो हबाल। तो अब म जारोचू बार, मन लायेर हनी सारू सामान। तो सामानेम छ ओर फूड अन ओर सारू म लायचू हार्नेस। अन ई भाई देखो, ओर सामान ओन स्वतःनच खोलेर छ। देखो ओर नाटक काई चाल रे। फायनली हार्नेस मन लगायर, हार्नेस लगायर मन आयनी बी, मन first time harness लगारोचू, हनीर खूब नाटक चाल रे। फायनली म यूट्यूब सर्च किदो हार्नेस कु काई लगावच, अन म ओन देख देखन हार्नेस लगाय, पण ई हनी बिलकुल भी वो हार्नेस ती हाई कोनी कररो। फायनली ई कंफर्टेबल वेगो।